जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के रायपुर पुलिस ह देश भर म करोड़ों रुपए ठगे वाले चार लोगन ल करिस गिरफ्तार। इटली म खेले जाही छत्तीसगढ़ के गुलाल, दुर्ग म महिला मन करत हे तैयार। सीएम भूपेश बघेल घलो पहुंचिस देखे बर। मोदी कैबिनेट किसानन के बड़े फैसला, खरीफ के 17 फसल बर एमएसपी बढ़ाइस। ईडी के सामने 13 जून के पेश होही राहुल गांधी, शक्ति प्रदर्शन कर सकत हे कांग्रेस। दिल्ली के लाजपत नगर मार्केट के एक बिल्डिंग के बेसमेंट में लगिस आग, दमकल के आठ गाड़ी पहुंचिस मौके म। टीएमसी म शामिल हुइस मुकुल रॉय, बीजेपी के विधायक, पश्चिम बंगाल विधानसभा अध्यक्ष कहिस। कांग्रेस ह महाराष्ट्र एमएलसी चुनाव बर दू उम्मीदवार के नाम के करिस ऐलान। सपा के स्टार प्रचारक के लिस्ट म शिवपाल के नाम गायब, मुलायम, आजम खान संग 40 ल मिलिस जगह। सिद्धू मूसेवाला केस म पुलिस ल बड़े कामयाबी, फरार आरोपी सौरभ ल पुणे ग्रामीण के क्राइम ब्रांच ह करिस गिरफ्तार। बीजेपी नेता हर्षित श्रीवास्तव ल 14 दिन के न्यायिक हिरासत म, पैगंबर मोहम्मद ऊपर डाले रहिस विवादित पोस्ट। अइसन ही जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।